जय जोहार साथी हो। आप मन देखत हो छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी चैनल छत्तीसगढ़ संवाद समृद्धि पथ। आज हमन आयन बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड अंतर्गत हायर सेकेंडरी स्कूल कटई। यहाँ के जो आवागमन के रास्ता है, जेकर से स्कूली बच्चा से लेकर के शिक्षक मन भी बहुत ज़्यादा प्रताड़ित हवय। एकर बारे में अपन मन के पीड़ा ला हमर सामने आज बयां करही स्कूल के शिक्षक। तो हमन आज जानथन कि ऐसे कितना दुख दर्द एकर मन के कहानी आए जाए में। तो आवो हमन बात करथन। सर, अपन शुभ नाम बताओ। कमलेश कुमार खुटे, मैं हायर सेकेंडरी स्कूल कटई में अंग्रेजी का व्याख्याता हूँ। सर, हमन ले बताओ कि आवागमन में आप मन ला कितना तकलीफ झेले पड़थे, ओकर साथ साथ बच्चा मन ला भी बारिश के मौसम में कितना तकलीफ होथे? ये रोड हर बने नहीं, तेकर खातिर बहुत परेशानी होथे हमन ला। आए जाए, वैसे ही मैं कीचड़ में दो तीन बार गिर चुके हूँ और एक दो बार साथी मन वीडियो रिकॉर्डिंग करके डाले रहिस हवय, जेला सब झन जानत हो। यही नहीं, लइका मन बहुत परेशानी होथे, कई बार गिर चुके हवय, चप्पल फंस जाथे कभी कभी, शरीर में जो कपड़ा पहने ते गंदा हो जात हवय, फिर यहाँ आके धुलवाथन, ओकर बाद क्लास में बिठाथन, ऐसे परेशानी हमन ला होथे। ये तो बहुत ही दयनीय स्थिति है सर। तो ऐसे स्कूल प्रांगण से या फिर स्कूल आपके भवन से कितना दूरी तक के रोड ह बहुत ही ज़्यादा खराब है सर? आधा किलोमीटर हर बन गे हवय, आधा किलोमीटर हर खराब हवय, बहुत दयनीय स्थिति हवय। जेमा बरसात के समय में तो बिल्कुल बहुत परेशानी है, जेमा हम आ जात नहीं बने और ना ही हमन ला सही समय में यहाँ तक पहुँचे के समय मिल पाए। समय में तो आथन, लेकिन समय नहीं पहुँच सकन कीचड़ के कारण। तो एकर और जानकारी या फिर एकर कुछ शिकायत होय या फिर वो हमन ला प्राप्त जानकारी अनुसार वो पता चले रहिस कि हमर ठेकेदार के द्वारा टेंडर हो चुके हैं, फिर नहीं बने के कारण का है? अब एकर बारे में मोला कोई जानकारी नहीं सर, एकर बारे में कि ठेका हो है कि नहीं हो है। तो सर, ये बच्चा मन के भविष्य, ओकर आवागमन ला देख करके आपके स्कूल के यहाँ हर एक बच्चा के लिए पूरा रास्ता तैयार नहीं हो पावत है, तो ये जिम्मेदार कौन है सर? अब एकर जिम्मेदार सर्वस्व सरकार है, सरकार के हाथ में हवय रोड हर बनाना है कि नहीं बनाना है। तो आप हमर चैनल के माध्यम से सरकार ला ऐसे का संदेश देना चाहू, और ओकर उपरांत आप मन के स्कूल के ऐसे और कुछ कुछ समस्याएं जो है ओकर बारे में भी आप बताओ सर। लइका मन के पक्ष लेके और अपन शिक्षक साथी मन के पक्ष लेके मैं यही कहना चाहत हूँ सरकार ला कि रोड ला जल्द से जल्द ठीक करे, ताकि आवागमन बढ़िया हो, सही समय में पहुँच सके और सही तरीके से पढ़ाए के लइका मन भी छुट्टी समय सही समय में जा सके और वो मन अपन अपन घर जा सके। जी, धन्यवाद। जी, आप मन देखे हो हायर सेकेंडरी स्कूल कटई के शिक्षक के दुखड़ा कि बरसात के मौसम में कितना समस्या झेलत स्कूल आथे। तो हमन शासन प्रशासन से ये चाहथन और मांग करत हन कि जितना जल्दी हो सके उतना जल्दी स्कूल आवागमन के रास्ता ला तत्परता से तैयार कराए। आओ, ऐसने खबर देखते रहो। उमा शंकर दिवाकर के साथ विजय कुमार देशलहरे।